सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रूस भारत के देलक नया एयर डिफेंस मिसाइल। रामबान में सेना के वाहन 700 फीट नीचे गहराई में गिर गेल, जेकरा में 3 गो जवान हो गेलन शहीद। मजूर दिवस पर जमुई में मजूर सभे से काम करावे पर 19 गो रोजगार सेवक के वेतन बंद कर देवल गेल। कर्नाटक नीट परीक्षा में एगो परीक्षा केंद्र पर एगो लड़का के जिनेऊ खोलवा देवल गेल। राहुल गांधी कहलका कि 1984 के ऑपरेशन ब्लू स्टार कांग्रेस के गलती है। उन्हें ओवैसी कहलन पाकिस्तान के समझावे के न मकूल जवाब देवे के समय है। सुगौल में 8 बच्छर के लड़की के मुंह में एगो मछली घुस गेल, जेकरा से उ लड़की के हो गेल मौत। सीतामढ़ी में ट्रक और स्कॉर्पियो के टक्कर में इक्के परिवार के 3 सदस्य के हो गेल मौत। लॉरेंस वोंग चुनल गेलन सिंगापुर के नया प्रधानमंत्री। भारत चिनाव नदी के पानी पाकिस्तान जाए से रोकल। इजरायली एयरपोर्ट पर मिसाइल से हमला कैल गेल, जेकरा से एयरपोर्ट होयल प्रभावित। युद्ध विराम से पहले रूस यूक्रेन में मचौलक भारी तबाही। ब्रिटेन में निर्मित एगो विमान 67 दिन तक आसमान में उड़ित रहल। गया के बीपाड आउ आईआईएम बोध गया में खेलो इंडिया यूथ गेम 2025 के आयोजन कैल गेल है। सांझ पहर लेजर लाइट से गया के विरासत के जानकारी बीपाड में दिल जा रहा है। तकनीकी खराबी से डेहरी में 2 घंटा रुकल रहा देवघर वाराणसी वंदे भारत एक्सप्रेस। बारहचट्टी और डोभी इलाका से अवैध कोयला लदल 10 गो ट्रक कैल गेल है जब्त। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में अब बेंगलुरु फिर से नंबर 1, तब धोनी वाला चेन्नई सबला नीचे। भारतीय महिला हॉकी टीम अंतिम मैच में ऑस्ट्रेलिया के 1-0 से हरौलक। श्रीलंकाई महिला टीम 7 बच्छर बाद भारत के हरा दिलक। मैड्रिड ओपन आरियाना सवालांको तीसरा बेर जीत लेलन। चली चली एक बेर फिर से अपने समय के भोलेचंद काका के राम राम।